सब्सक्राइब करें जोधपुर भजनमाला चैनल को और घंटी का बटन भी दबा दें नए राजस्थानी भजन वीडियो सबसे पहले देखने के लिए। बहुत बहुत धन्यवाद। कारीगर मत ना भटके रे, कारीगर मत नहीं भटके रे। ए करी मालिक ने याद काम थारो कदे नी अटके रे। कारीगर मत ना भटके रे, करे मालिक ने याद काम थारो कदे नी अटके रे। कारीगर पाथर घड़े जी पत्थर पायो छेद। ए छेद मायने कीड़ो रे जीवतो, नहीं जीवण री आस, दाणो मूंडे माई लटके रे। कारीगर क्यों नहीं भटके रे। ए करे मालिक ने याद काम थारो कदे नी अटके। श्री रामा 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 राम। कारीगर हो सजना, ध्यान लगा के सुनना, बहुत अच्छा मर्म का प्रसंग है। कारीगर क्यों ना भटके, कर मालिक ने याद, काम थारो कदे नी अटके। कारीगर कमटो करतो, भाटे री घड़ाई करतो। क्यों कारीगरां रोजीन रोजीन काम करो, काम करणो काई जरूरी है? कारीगर देखकर बोल्या, महाराज, काम करिया बिना ओ पेट भरीजे कोनी। कारीगरां ने कोई संत मिल्या, संत कहने लागा, रे कारीगर, भगवान चांच दी है तो चुगो जरूर देई। ओ सांवरो कीड़ी ने कण राम जी पूरवे, हाथी मण भर खाई, अंधड़ पक्षी आकाशां उड़े, बीने राम जी चुगो चुगाई, राम जी का राख भरोसा भाई। तो कारीगर पत्थर घड़े हो, संत तो बठूं इतोक पराळ जाता रिया। कारीगर पत्थर घड़ता घड़ता एक पत्थर के जोर हूं ठोकी, बो पत्थर फूट्यो, अर मायने एक सजना कीड़ो, मूंडे रे मायने दाणो लटके है, मिश्री या चीनी आळा नाई। कारीगर बी पत्थर के मायने बो कीड़ो निकळियो और कारीगर मन में विचार करियो, रे ओ पत्थर है, इर मायने हवा नहीं, इर मायने पाणी नहीं, इर मायने कोई खावण की सामग्री नहीं, फिर भी ओ कीड़ो मायने जीवतो कीकर रहेगो? कारीगर ने बड़ो अचंभो हुयो। ओ कीड़ो है जको मायने जीवतो कीकर रियो? ओ कीड़ो ही ई पत्थर के मायने जीवतो रहेगो। अब मने ठा जरूर पड़गी के भगवान है जको भगवान ही तारण आळो है, भगवान ही मारण आळो है। जाको राखे राम जी मार सके ना कोई, बाल न बांका कर सके सौ जुग बैरी होय। कारीगर चोखी तरे देख, मन हाथों हाथ हथौड़ी जोरूं फेंकी, ओ भगवान मूंडो दियो है तो चूंच दी है जणा चुगो जरूर दे। आपां ने काम करने की कठे जरूरत है? ओ कीड़ो ई पत्थर के मायने जीवतो रहेगो तो भगवान आपां ने जीवता राखी, आपां तो भगवान को भजन करो। कारीगर दौड़्यो दौड़्यो घरे मायने गयो। घरे जा घराळी पूछ्यो, पतिदेव आज बेगा घणा आया? बेगा तो काई, आज संत मिल्या। संत एक बात की, कियो कारीगरां इत्ता पचो, रोजीने कणी आराम कर लिया करो, इत्तो काई लालच करो? संतां ने मैं कियो, संतां लालच करिया बिना मामलो बैठे कोनी। जणा संत कियो, चूंच दी है जणा चुगो राम जी मत ही दे। मने ई बात माथे संत कियो जणा मने विश्वास नहीं हो, लेकिन सबसे बड़ो विश्वास जद हुयो कि मैं पत्थर घड़्यो बी टेम पत्थर के जोर हूं ठोकी हथौड़े री, वो पत्थर फूट्यो जणा बी पत्थर के मांयने एक कीड़ो जीवतो। बीने कठूं भगवान दाणो देवे, कठूं पाणी देवे, वो मांयने पत्थर के मांयने जीवतो कीकर रेगो? मने विश्वास रेगो कि आपां ही भगवान को भजन करो, भगवान आपां रो ही बेड़ो जरूर पार करी। कारीगर के घराली कियो, पतिदेव, काम धंधो तो करनो पड़ी, भगवान को भजन करो, कोई बुरी बात नहीं है। आप काम कर आज शाम का घंटो भर, चाहे 10 मिनट नाम लो, लेकिन भगवान को नाम भले ही जरूर लो। लेकिन आप तो घरे आर बैठ का हथौड़ा और करणी, वो काम को है जको राज हगळो ही बगाई दियो के भगवान बेड़ो पार करी, भगवान बेड़ो की पार कोनी करेला? कारीगर कियो, नहीं, मैं तो अब भगवान का भजन करूं, कमाऊं कोनी, भगवान दाणो मते ही देई। घराली भगवान ने हाथ जोड़िया, भगवान थारो विश्वास राख र भगवान का भजन करण बैठगा। म्हारे दो टाबर घर में, अब ओ मामलो किकर चाली? ए पतिदेव तो भगवान का भजन करे, पण कमाया बिना ओ घर खर्चो चले कोनी। हे भगवान, करां तो करां काई? घणो ही कारीगर ने हमजायो, पतिदेव काम धंधो करणो पड़ी, पण कारीगर भगवान का भजन करण लागो। कियो भगवान मते ही देई, अब मते ही सजना काई देवे है। 1 दिन, 2 दिन, 5 दिन, 10 दिन, कमाई बंद होगी जणा और कारीगर को घर की स्थिति। कारीगर किरतार ने भाई करबा लागो याद। कारीगर किरतार ने भाई करबा लागो याद, राम जी करबा लागो याद। ए काल बुढ़ापो आवसी रे, काल बुढ़ापो आवसी। जद ए न भजियो राम कारीगर बैठो जद के रे, कारीगर बैठो जद के रे। ए कर मालिक ने याद, काम थारे कदे नी अटके रे। ए कर सांवरिये ने याद, काम थारो कदे नी अटके रे। कारीगर तू ना भटके रे, कारीगर। ए कर मालिक ने याद, काम थारो कदे नी अटके रे। ए कर मालिक ने याद, काम थारो कदे नी अटके रे, कदे नी अटके रे। बोलो राम जी महाराज की। कारीगर किरतार ने करबा लागो याद। दौड़े बुढ़ापो आयो भाई, कदे न भजियो राम, कारीगर बैठो जद के। कारीगर चोखी तरे भगवान की भजना रे मांयने बैठ गो, राम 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 करण लाग्यो। गांव वाला कियो रे भाई, कारीगर तो इतो लालची हो, कारीगर इतो लालची हो और आज वो भगवान का भजन करे। घराली कियो काई करां, पतिदेव तो अब कमाने जावे कोनी, घर की हालत बड़ी खराब है। घराली भगवान ने अरदास करिया, हे सांवरा, ओए पतिदेव थारो भरोसो राख्यो है, अब घर खर्चो म्हारा टाबरां ने पाळना ए भगवान थारे ही हाथ में है। कारीगर चोखी तरे तन और मन ऊं भगवान ने याद करिया। सजना, भगवान तो भगत के वास्ते आधी रात का हाजिर हुया करे। तो कारीगर एक दिन सुबह सुबह आपरे घरूं बारे गयो घूमण वास्ते, राम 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 करता। अठीने भगवान मन में विचार करियो रे आपां रो भगत है, खासा दिन होगा भजन करता ने, ओ कमावे कोनी, कमाया बिना इरे टाबर भूखा। कारीगर के पगां रे मांयने दो हीरा मोती भरियोड़ा दो चरू हाथ मेल। भगवान तो है जको बठूं विलुप्त होगा। कारीगर रस्ते बेंतो बेंतो दो चरू मिल्या, रिप्या ऊं भरीजोड़ा, मांयने होने का रिप्या, मांयने होने का कई आभूषण। कारीगर भाई चरूं हामी जाकर बे होने रा आभूषण देख्या। कारीगर कियो, ओहो, किया करे नी, भगवान भजन करे जकां रे कमी कोनी राखे। देखो भगवान आपां ने दो चरू दिया है। कारीगर मारग रे माथे बे दो चरू पड़्या सोनो भरियोड़ा। कारीगर देख मन में विचार करियो, भगवान, इयां कुण लेवे मारग में दियोड़ा, थने देणो ही है ना, जणा घरे आळ दे। अब देखो, बे चरू रस्ते रे मायने पड़्या, कारीगर बांरे हाथ नहीं लगायो। कारीगर पाछो घरे आयो। घरआळी आते ही हाथ जोड़्या, पति देव, अब कीं कमाई धंधो करो, घर रे मायने जीमण आळा दाणा ही कोनी, करां तो करां कांई? कारीगर कियो, कांई बात करो, भगवान को भजन करे जकां रे कमी कोनी रेवे। कारीगर आळी घरआळी कियो, कमी कांई कोनी रे, दाणा रा फोड़ा पड़े। दाणा का फोड़ा क्यूं पड़े? भगवान दो होनो आभूषणों, होने का पैसों भरियोड़ा दो चरू भगवान आज मने सुबह रस्ते रे माथे दिया। रस्ते रे माथे मेल्योड़ा पड़्या, हूँ बांरे हाथ कोनी लगायो। मैं कियो भगवान देणो ही है जणा घरे आळ दे, मैं थारा भजन चोखी तरह भाव ऊं करूं। घरआळी कियो, करम फूटगा हा। अरे पतिदेव भोळा कलडा, बे दो चरू है जका घरे ल्याणा, घाटो जातो रे तो कई पीढ़ियां रो ही। कारीगर केकर बोल्यो, भगवान बठे दिया ना, जको घर जरूर दे। भगवान कियो, भाई भगत हाचो, अब करां तो करां कांई? अब वो कारीगर, कारीगर आळी घरआळी ए बातां करया, चार चोर हा जका बा बात हुण ली, मन में विचार करियो, रे कारीगर कितो गेलो, दो होनो भरियोड़ा चरू मिल्या जका ने लेर कोनी आयो, हालो बे चरू आपां लेला। चार चोर हा जका दौड़्या दौड़्या रस्ते रस्ते गया। दो चरू आगे पड़िया, ऊपरे ढक दियोड़ा। चोर बे चरू उठा लेर दौड़न ढूका, जणा मन में विचार करियो, आगे जार देखां हमान कितो कांई मायने है। चोर बे होनो भरियोड़ा बा चरू ने ले जा, ढकण डोढो करियो तो आगे मायने सांप अर गोईरा अर बिच्छू। चोर चरुआं ने नाख्या बठी, पाछो ढक दियो माथे। मैं विचार करियो रे कारीगर आपां ने गेला बणाई दिया। वो तो कियो मायने होनो है, मायने होने का टका है, लेकिन इण मायने तो सांप रे बिच्छू रे गोईरा, आपां ने मारण को विचार करियो। अब देखो, चोर आपसरी में बातां करी, कियो हालो, वो आपां ने गेला बणाई दिया। ए सांप गोईड़ा है जका रात ने हूतो है, ए हूते के ले जा, ए चरू है जका बीरे भोगने माथे पटको, ए हाप गोईड़ा बीने खा जाई। आपां ने गेला बणाई दिया। बे चरू देखो, ले चार चोर रात ने बी कारीगर के घरे जावे रे, कांई बातां। ए चोर चढ़्या छत ऊपर रे, चरू लिया रे दोय। ए चोर चढ़्या छत ऊपर रे, चरू लिया रे दोय, राम जी चरू लिया रे दोय। ए जाय चरू रे पटकिया रे, जणा हो गया राम। कारीगर गिण ले झटके रे, कारीगर गिण ले झटके रे। कर मालिक ने याद काम थारो कदे न अटके रे, कारीगर गिण ले झटके रे। कर मालिक ने याद काम थारो कदे नी अटके रे। बोलो राम जी महाराज की। चोर छत माथे चढ़े, मन में विचार करियो, ए सांप गोईड़ा, ई कारीगर के घर रे मायने पटको, ए बिच्छू अर गोईरा है जका ई कारीगर ने खा जाई। चोर मन में विचार करे, जोर ऊं बा चरूं ने दोनां ने पटकिया है, कारीगर के घर में पटक। चोर तो बठूं दौड़गा, कियो अब गोईरा सांप कारीगर ने खा जाई, लेकिन भगवान बठे कृपा कर दी, पाछा बे सांप गोईरा रो पाछो होने रा आभूषण, होने रा रिप्या बणाई दिया। कारीगर के आंगणे रे मांयने पटकिया अर भगवान कियो रे कारीगर गिण ले झटके रे, कर मालिक ने याद काम थारो कदे नी अटके। जोर ऊं खरीर उठ्यो, चरू बे जोर ऊं पटकिया अर मांयने बे आभूषण रात ने पळपळाट करे। कारीगर उठ आपरी घराळी ने कियो, ले गिण ले, तू रोजीना केवती के घर खर्चो कीकर चाली। ओ ले भगवान देख ले, हूँ कियो नी भगवान घरे ही दे दे। हैं तो सजना, कहणे रो मतलब आपां भाव ऊं भजन करां, भगवान के घरे देर है लेकिन अंधेर नहीं है।